कुछ काम होता टे। अब देखो तारू की बनावे में हाथ ना टाइम बीत गेल हटे। तहरे नियर कोनो रोज रोज के आदत बटे। आदत बड़ा हमारी बेरे बुझाला। आज कैसन लागल? अब कैसे कैसे बनावनी हो तो हम ही जानते का हैं। बनाईनी है? अब खोल के देखो का बनावनी है। बड़ा नीक महकता जी। इतना महकिए के पेट भर जी तो का खोले के बा। 4 गो बनिहारो लगैले बानी आ लेकिन रोपे में ना बड़ी बुझाता जी। 4 गो लगौले बड़ू तो एगो तू तो बड़ू संगवा संगवा ना रहबू तो रोपाई। सुनी न हम बानी तो तनी हाली हाली बनिहार लोग रोपत रहे तो दिन काट के रोपी हैं जा टेंशन। ऐसे न कहनी हो कि तू जा खाना के टेंशन मत ले हम बना देबी। सब कई रोपा गइल बा देखत नहीं और हम खिलान को रोपा गइल बा उनो को रोपा गइल। अरे रोपाए तो तापनो तो रोपाते बटे अब का टेंशन बटे। अब रोपाला के सुर में न देखत नहीं न सिंदूर लगैले बानी न चूड़ी पहनले बानी यही पे बूढ़ऊ हमके गरिया में न मार जी ना खाना दे पहले खइला बिना हमर भूखन का कैसे होता। निकालो ये निकालिए पहिलो निकालो ना। बड़ा नीक बनैले बानी जी। निकाली निकालो बुझाते हाथवा एथी होते घुसत नहीं खे डालो ना। हेते चुकी मुंह वाला लिए जाने का हो बिल्कुल का करता रहलो ए मटे का हो तो लोग के लाज नहीं के लागत मोय बनिहारी होने बाड़ी से है जब भेणवा तू नहीं खियावत रह है तो भूखे काम होला। अब मेहरारू के सूट पे घुमावत रह माने टोला महला के खले नहीं खे रोपनी करे आइल बिया कोनो बुझाते त नहीं हर निखे जात। अच्छा रोपनी करे आइल बिया त एकदम का कहला हट ड्रेस में लेके आवेला ना हट ड्रेस बा ई का हो जौन साड़ी पहनावे के जौन सूट में लेके आइल बड़ा होय मोय देखा कर के तू तो होने बिया देवे के तो चुपचाप घूमत आ रही है। आ तू हे जे चोच में चोच रहा मोय बनिहारी देखत रह के इधर पड़ल बाड़ी स हां अब केहू खइबो ना करो तारा का हो तारा लाज ना लागल हां तब भूख लागल त मैं लाज अब भूख लागल बताई सूट सलवार पे चल जाओ तारू तो रोपनी में साड़ी कैसे यारी सूट पहन के अपन बिया खरा तनी रोपत कहत रहे कि सड़क देता तो हम कहने कि सूटे पहन के जाइए। हां कहेला कि हाफ पैंट पहन के चलो देखी अपनी जवानी पैसन खान ना बोलनी आपको लड़का बना के लिए बने देख ले। अच्छा पिला तू हूं नहीं कि माई खाती काहे ना सेवा टहल होई हो हाल तू हूं भेड़वा कभी है न रह गइल बा खेत में धारी छोड़ के चूल्ही में मेजी लगा के अपन काम करो नहीं तो रोपाइबो ना करी त खाए देव के हम रोपे जाई। अब हम नहीं जान तू चलो चलो ना खाई साड़ी सलवार है सूट सलवार तनी कम पहन के फैशन में रह ना तो जानता रहू ऊ काटल गाड़ी दम के ही बड़ा नजर ध लेबू तो मैंने कहे काटल करी देबो काहे ना दे भाई ए भेड़वा त नहीं कहत लठिया ला खोट दम के ही बड़ा तार आंखें भड़क जाई मुने में कौन गलती करी काटल गाड़ी मेरी हमारे ऐसे काम करे के ना खाइल पियल ना देख सकेला खाई पियल पानी निखन लेके आइल पानी लेके आई कहत नालगा खोल दी चल पानी आ पिला कर रहता ना काम में लगबो तनी खा ले त ना रोपoi त मते ले ले खाना धरियो आतना एथी भर बड़ी दूध कटू ना हम दूध कटो नहीं चल चल आओ है ना काम खाए होई के ते भाई के नहीं के बस का देख अपने बिस्कुट के पैकेट फाड़ी खाता ना कहां बिस्कुट के पैकेट खा रहा है सब का है। हां जी सही बात बा खेते में कार ना छोड़ी भर जाती है तो सबकर भरले जाता है। खानावा कर लेके वो रोप बका ल धा दियानी आइला पिया अरे पीछावा बाटे उठाए पर से उखरा लगे हाउ का ले बेटी रहे ने तो के आई पीछावा हां ना रो अब के चोनरा गेल चोनहरा कम तो तू का हो जा लाइन मरबो रोपी ना ढुकब भीतर ही ताकते ही नहीं के न हाली हाथ चलेला यार हाली जा हाथ चलेला कि मार के चलेला तो बुझाते बा पानी ले ले हम लिए बा पानी कछाइबो अरे रोपी ई ना आइल ने तबे शांति से बुढ़ौ रहन ह जाई तो अरे भेला ढुकबा भीतरी करियाउ का बनी आई सुनब जे का को ल डांड पर तो धस गेली अच्छा ते भारी बनाई ये ना ढुकला तल का डांड ढुक गई हमरो के दा हमरो की अरे ना हाली रोपबो हाली का रोकब मैं लागत कि दौड़े के बका जब रोपई की बटी तो ल ताहरा से बेसी हाली रोपेनी अटा हमरा डांड में जोर नहीं खनु रह गेल का अपन बेर बुझाई लागा ओइने सबके बुझाला तब तक काम करत मुआ देबे के बटे तो आगे काम करता रू नहीं सूट सलवार काहे के पहन लिए कपार पहन आओ तो हरो की जाए ताहर रोपा गइल हो रोपी जा जाए दिन जा का तोड़ दे तो मजा ले तनी जा पनिया निखन कटल ले में ये जमाना में बुनने अथु का रोपनी के टाइम पानी ना देखल जाला केहू के खेत में केहू के पानी जाला अनु तब का
हमारी खेते तो नेपाल वाला नहरा जाला। हाँ हाँ अरे तहारा खेते तो इनको के चाइना में बायना दिहल भाई अरे नहीं खजा रुके ऐसा वैसा चले लागत रोको तो इनमें मछली तो तड़ा मछरी तो अटनी वो ना पकड़ा यहाँ से पर नहर में देखो तरह के कहू आवते नहीं की सब तहारा के देख के वो भाग जी और रोपा जाए या तुरंत एकदम चढ़ देना हाथे में पैसा दे दे बनियार के वो साल यार दिन न देखाई नहीं तो वो साल का भी पैसा ही नहीं देले जोक बारी हई जोक बा जोक हवे हां का हो तो रोपा हम रोपबो ना कर ना हम जाता नहीं कहां जाता कम ना करम हम जाता नहीं हम औ ना करो करू जब तेल वो लगा ना के करी आओ तो हम का करी हम औ जाता नहीं चली तो हमरो संतीर तबे को बनियारिन लगा दो हमू बन करता नहीं हम रोपबो ना रोपो अकेले हम ही खाता नहीं का